ओह् इत्थै औना, माड़ा हत्थ बढोआ, में त्रै बारी आई। हां, इत्थै में त्रै बारी अंदर निकली, ओह् इं'दे घर चाह् पींदी रेही, हत्थ निं बढोआ। जेल्लै चौथी बारी मिगी आला मारेआ, आखन लगी, "ऐ आंटी, आ पट्टी करा।" में हून जम्मने आह्ले घर, में निं ओह्। आपे गै। आहो, ओह् ते आपै टुरी गे हे। ओह् इ'नें अज्ज इत्थै गुत्थी मुंढे पाई दे, कुसै घर ते आए, कुसै घर। एह् मारने अग्गें नहीं बनदी उं'दी। कैप्शन आपने पढ़ा होगा, ऐसा सब सेंटर आपने शायद ही कहीं देखा होगा। ये तस्वीरें भारत के क्षेत्र के अंदर एक गांव है, वहां से मैं आपको दिखाने का प्रयास कर रहा हूं। जम्मू कश्मीर के अंदर से, जम्मू डिस्ट्रिक्ट के सब डिस्ट्रिक्ट अखनूर, विलेज गुढ़ाजगीर, उस क्षेत्र से आपको तस्वीरें दिखा रहा हूं। वार्ड नंबर 3 में एक सब सेंटर बनाया जाता है और उसकी तस्वीरें आप देख के थोड़ा अचंभे में पड़ जाएंगे कि जनाब, ये सब सेंटर की तस्वीरें हैं या किस चीज में, किस जंगल में घुमा रहे हैं आप। ये सब सेंटर गुढ़ाजगीर, आइए थोड़ा सा बताएं इसका। किसी समय पे नाम लिखा गया है सब सेंटर अखनूर। कैमरामैन फोकस करके थोड़ा सा दिखा दे इसको। जनाब, यहाँ ब्लॉक अखनूर के सब सेंटर गुढ़ाजगीर के क्षेत्र से आपको तस्वीरें लाइव दिखा रहा हूँ कि किस प्रकार से ये बनाया गया और आज इसकी हालात किस प्रकार से हैं। बात करके जानेंगे कितने समय पहले बना, आज शायद ये इस्तेमाल में नहीं है। चाचू, केह् नांऽ थुआढ़ा? बालक राम जी। बालक राम जी, एह् किन्ने चिर पैह्ला बनेआ हा एह्? एह् 1997 च बनेआ। 97 च बनेआ हा। जी। ते अज्ज एह् बंद कैह्ली पेदा इत्थै? बंद एह् आखदे टुट्टी गेदा उप्परा, उप्पर दिक्खो रुक्ख किन्ने जम्मे दे न, टुट्टी गेदा। अच्छा, खराब होई गेदा एह्। खराब होई गेदा। ते हून कुत्थै चली गेदा एह् सब सेंटर जेह्ड़ा, हून कुत्थै चला दा थुआढ़ा इत्थै ट्रीटमेंट कुत्थै होंदा जेह्ड़ा चैक्क कोई कराना होऐ कुसै गी, कोई बमार होई गेआ, किश होई गेआ उसी? पंचायत घर आखदे न, उत्थै पंचायत घर गेदे, हून केह् पता उत्थै बी है जां नेईं है, केह् पता। तो जनाब, दुर्भाग्य की बात आपको ये बता दूं, पंचायत घर, अगर पंचायत घर की बात की जाए तो उसमें ग्राम सभा नहीं होती, उसमें सब सेंटर चलाए जा रहे हैं। उसमें सभा नहीं होती, गांव के लोग वहां नहीं बुलाए जाते, लोगों की समस्याएं नहीं सुनी जाती, वहां सब सेंटर चलाए जाते हैं। ये भारत देश है जहां जुगाड़ चलता है और उसका पूरा इस्तेमाल किया जाता है, चाहे वो प्रशासन हो, चाहे कोई भी हो, उसका पूरा इस्तेमाल करते हैं जुगाड़ का। और ये भी बता दूं, गुढ़ाजगीर के अंदर वार्ड नंबर 3 की जो है सब सेंटर, वो पंचायत घर के अंदर चलाई जा रही है। अच्छा, ते एह् में एह् बी सुनेआ कि एह्दा विवाद रेहा, एह् नौकरी दा बी ओल्लै झांसा दिंदे रेह् हे डिपार्टमेंट आह्ले तुहानू, स्हेई ऐ गल्ल? ओह् ओल्लै बीएम बड़ियाल साहब हे ते उ'नें आखेआ भई तेरे जागतै गी अस नौकरी देगे। एह् थुआढ़े कोल ओह् आपे आए हे इस चीजा वास्तै आखन? हां, आपे आए हे। अशोक डाक्टर हा इक, कन्नै बीएम बड़ियाल साहब हे। अच्छा, उ'नें केह् आखेआ कि तुसेंगी नौकरी देगे, जगह देओ? हां। अच्छा। ते ओह् कक्ख बी निं दित्ता उ'नें। अच्छा, ओल्लै तुसें जगह देई ओड़ी इ'नेंगी? हां, जगह देई ओड़ी ते। अच्छा, चाचू जी, नौकरी वास्तै तुसेंगी उ'नें झांसा दित्ता कि हां भाई, तुसेंगी नौकरी देगे तुं'दे बच्चे गी, ओह्दे बाद तुसेंगी जगह लेई लेई, तुसें देई ओड़ी। हां। किन्ने चिर सिलसिला चलदा रेहा? किन्ने चिर गे तुस दफ्तरें च गे, इं'दे कोल, बीएमओ कोल गे कुतै? कोई इक बारी गेआ, केईं में ना कोई ज्हारां बारी गे होगे, इक बारी केह् होआ। केह् आखदे हे ओल्लै? ओह् आखदे हे, "हाली साढ़े कोल कोई जगह निं ऐ, जिसलै कुतै जगह होग ते देगे।" अच्छा। हां। एह् एप्लीकेशन तुसें लिखी दित्ती दी ऐ? एह् एप्लीकेशन केह् नां, बीएमओ साहब ने लिखी? बीएमओ साहब ने लिखी। एह् लिखी दी ऐ उ'नें चीफ मैडिकल अफसर। चीफ मैडिकल दी, चीफ दी दित्ती, फिर चीफ ने डायरेक्टर दी दित्ती। तुसें ते मिगी दस्सा दे ओ, एह् 97 बिच तुसें एह् जगह दित्ती ऐ, बनेआ एह् किन्ना, 97 च बनेआ? 97 बनेआ। एह् एप्लीकेशन दी डेट जेह्ड़ी 2017 दी लिखी दी ऐ। दिक्खो ना, पैह्लें में इ'यां होर बी हैन मेरे कोल, केह् नां, एप्लीकेशन होर बी हैन रक्खी दियां में। एह् जेह्ड़ी ऐ, एह् ओरिजिनल 17 दी ऐ। हां, 17 दी ऐ। मतलब कि एह्दे कोला पैह्लें बी ऐ, केह् नां, रसीदां मेरे कोल जेह्ड़ियां दित्ती दियां न। मतलब 10 साल दे बाद बी तुस करदे रेह् प्रयास, पर इत्थूं तरफों कोई अज्जै तगर कक्ख निं होआ। हून 20-30 साल होई गेदे। ओह् कक्ख निं पुच्छने। चलो, टालो टाली होई, अज्जै तगर कक्ख निं। हून इत्थुआं पुट्टियै ते गे टुरी उद्धर। एह् पैहा जेह्ड़ा लग्गेआ, ओह् बी खराब होई गेआ। हां, पैहा सब किश बर्बाद गै। तो जनाब, मैं आपको बता दूं, बीएमओ साहब द्वारा ये लेटर लिखा गया कि इनके घर में जो policy of regularization of casual labour with the other work in the various department की नौकरी के लिए लिखा गया कि इनके परिवार में से किसी को नौकरी दी जाएगी। और पर उसके बाद कुछ नहीं। ये सेक्रेटेरिएट तक ये गया है, सेक्रेटेरिएट द्वारा लिखा गया, Principal Secretary, Government SD Medical Education Department, J&K Civil Secretariat Jammu. ये 2017 को लिखा गया, इनसे जगह ली गई, पर अभी तक ये इस उम्मीद में कि इनके घर के किसी को नौकरी मिलेगी। नौकरी तो खैर रही दूर की बात, बिल्डिंग के हालात देखिए, ये बंद हो चुकी है, जंगल छाया हुआ है इस पे, पूरी बिल्डिंग जो है खंडर बन चुकी है, रेनोवेशन कोई नहीं की गई, इस पे कोई काम नहीं। तुसें एह् बंद कीती जां आपे गै चली गे? एह् आपे गै चली गे, असें कोई बंद निं कीती। अच्छा। जिसलै ओह् गेट रेही ते फिर बाद च इत्थै में इ'यां कोई केह् नां भलेआं बर्बाद होई जाग, में जंदरा लाई ओड़ेआ इत्थै। अच्छा। एह् घाऽ शाऽ होई जंदा, होर इत्थै होर केह् होआ दा? थुआढ़े कन्नै झांसा देइयै थुआढ़ी जगह बी। जगह असें ओह् कनाल जगह होनी ऐ, इ'यां गै अज्जै तगर कक्ख बी निं, में किन्ना एह् तुसें लिखियै देई ओड़ी जगह? हैं? लिखियै दित्ती? लिखियै नेईं ही दित्ती में। अच्छा। इ'यां गै। इ'यां दित्ती ही। इ'यां। ते गौरमैंट ने बी आनियै इत्थै कम्म करी ओड़ेआ। ओह्। तो जनाब, पता नहीं उस इत्तेफाक क्या कहें इसको कि डोनर ने जो जगह थी वो रिटन में नहीं दी और बनाने वालों ने यहाँ बिल्डिंग बना दी। डिपार्टमेंट शायद इसी प्रकार से पहले चलते होंगे। 2017 का ये लेटर है, उसके बाद ये बिल्डिंग के हालात हैं। जो सुविधा है सब सेंटर की, वो पंचायत घर में चली गई है, बीएमओ अखनूर। और क्या ही कहेंगे उनसे, शायद उम्मीद का कोई कारण भी नहीं बचता कि अगर यहाँ की बात की जाए या अदर आप प्राइमरी हेल्थ सेंटर की बात की जाए, तो एक ही चीज़ सुनने को मिलती है, या तो स्टाफ नहीं है, या कम है, या तो इसी प्रकार जर्जर होती बिल्डिंग है। अखनूर Sub Division Primary Health Centre की हो गई, कई सारे, एक नहीं बात करूँगा, कई बार उनके तक मैसेज भेजे हैं, कई बार इंटरव्यू किए हैं, कई बार समस्या उनके समक्ष रखी हैं, पर समाधान जीरो। 1% भी उस पर काम नहीं हो पाया, 1% तक भी कुछ नहीं कर पाए बीएमओ अखनूर। शायद लिखते होंगे डायरेक्टर हेल्थ को, या सुनी नहीं जाती उनकी, पता नहीं क्या लिखते हैं, किस प्रकार से लिखते हैं। आज भी ये चाचू जी उम्मीद में हैं कि ये सब सेंटर खुलेगा, इसकी कुछ होगा इस पे काम। ऊपर पेड़ देखिए जनाब, ये हालात हैं। एह् लुंगदे लांगदे उप्पर जेह्ड़े लग्गे दे न। एह्दे उप्पर कु'न चढ़ा जी? चढ़ोंदा गै निं उप्पर। एह् नेईं लुंगदे ओह्? ना। कु'न उप्पर चढ़ोंदा निं ऐ, ते कोई पौड़ी शौड़ी रक्खी दी निं ऐ। अच्छा। इ'यां ऐ, उप्पर चढ़ोऐ ते तां लंगोंदे न, ते इ'यां कु'न लुंगा इ'नें? एह् कुसै कम्मा दे बी निं रेह् बूह्टे। आ बूह्टे कम्मै केह् रौह्ने न उप्पर बूह्टे, इ'यां गै न। कसमें दी खाद। तो जनाब, यहाँ बीएमओ, डायरेक्टर हेल्थ, जनाब, आपने बिल्डिंग एक बनाई हुई है, आपका डिपार्टमेंट यहाँ पे बिल्डिंग बना चुका है, उसके बाद कोई संज्ञान लेने नहीं पहुँचा। 3-4 साल से ये बिल्डिंग बंद है और यहाँ पे जो सब सेंटर चल रहा है वो पंचायत घर के अंदर चल रहा है। तो उसके लिए लोगों की केह् चांह्दे कि इसी गै रिपेयर कीता जा जां नमीं बिल्डिंग तुं'दे लोकें दी कोई दित्ती जा इत्थै, केह् आखदे ओ? चलो, इसी गै रिपेयर करन, असें किन्ना नौकरी शौकरी देन ते बनान इत्थै, में कोई डाका है निं डाकदे अस। हून ते चाचू जी, जेह्ड़ी ऐ, हून ते नौकरी आह्ला सिस्टम खत्म होई गेदा, कोई देना चांह्दा जगह देई सकदा, नेईं ते सरकारी लैंड बिच गै ज़्यादातर जेह्ड़ी ऐ पालसी बनी कि सरकारी लैंड खाल्ली जगह दिक्खो, उत्थै बनाओ। ते पैह्लें ते पालसी ऐ ही इक कि जेह्दे च नौकरी दित्ती जंदी ही, हून ते पालसी खत्म होई गेदी ऐ नौकरी आह्ली कि नौकरी देनी ऐ, जगह दे कोई ते नौकरी देनी ऐ। ते हून ते पैह्लें थुआढ़े एह् कागज थुआढ़े उ'नें कीते, भेजे उप्पर, उप्पर आह्लें सुने निं ऐ, दिक्खे निं ऐ, जां कुसै गी तुं'दे नांऽ पर होर गी कुसै गी नौकरी थ्होई गेई, एह् बी कोई पता निं ऐ। एह् 10-20 साल होई गे इस चीज़ गी तुसें करदे। तो जनाब, हमारे साथ यहाँ पे आपको बता दूँ और भी लोग हैं, मैं उनसे बात करूँगा। सर, केह् नांऽ थुआढ़ा? अंकुश। अंकुश जी, यहाँ क्या चाहते हैं कि ये बिल्डिंग जो है अनसेफ तो हो ही गई है, बिल्कुल। शिफ्ट कर दिया पंचायत घर, शायद डिपार्टमेंट को भी नहीं पता पंचायत घर में कौन से काम होते हैं, वहाँ सब सेंटर चलाया जा रहा है आपका। क्या देखते हैं जब आप इन चीज़ों को देखते हैं कि हमारे गांव में प्राइमरी हेल्थ सेंटर की सुविधा नहीं है, सब सेंटर था वो भी पंचायत घर में चलाया जा रहा है, इसको ना रेनोवेट किया गया, ना ही कोई नई बिल्डिंग का प्रावधान किया गया, एक नौकरी का झांसा भी दिया गया पर वो भी मिली नहीं, क्या कुछ कहना चाहते हैं इसमें आप? सर देखो, अगर इतनी देर की जगह दी हुई है, अगर उसके रेंट की बात भी की जाए तो गवर्नमेंट को वो भी चुकता करना चाहिए। अगर इनको सर्विस नहीं दे सकते, इनको तो कोई रेंट दे देना था इस जगह का। एक बात तो, जब से हमने अपनी होश संभाली है, जब से हमने इसको देखा बने हुए, हमें नहीं पता है कि यहाँ पर कोई टाइम पे कोई रेगुलर यहाँ पे आता होगा। एम्प्लॉयज़ जो हैं यहाँ लगे हैं, कोई भी टाइम से कभी नहीं आता यहाँ पे। कोई 10 बजे आ रहा था, कभी कोई 12 बजे। अभी थोड़ा जो अपनी जो मोदी सरकार आई है, उसमें थोड़ा जो हुआ है, थोड़े अलर्ट हुए हैं जो ये अपने एम्प्लॉयज़ सारे डिपार्टमेंटों के। तो बाकी जब से हम देख रहे थे पहले, आज से 10, 15, 20 साल पहले जो था, ऐसा ही सिस्टम था। सिस्टम इतना ख़राब था कि जहाँ पे टाइम पे आता ही नहीं कोई, ठीक है, किसी को कोई मजबूरी है, किसी को इंजेक्शन लगवाना पड़ता है, जहाँ कोई टैबलेट वगैरह की ज़रूरत पड़ जाती है, ठीक है, जहाँ पे कोई भी मौजूद नहीं है। तो हम यही चाहते हैं कि अगर देखो, जो हमारा गांव छोटा सा गांव है, 400-500 घर होगा इधर, ठीक है, लेकिन इसको अगर थोड़ी सी सुविधा मिल जाए, प्रशासन से हमारी यही अपील है कि हमको थोड़ी सुविधा दी जाए, ताकि हमको बाहर ज़्यादा ना जाना पड़े। थोड़ी जो पंचायत घर में जो चलाई जा रहा है आपका सब सेंटर, क्या मैसेज रहेगा डीसी जम्मू तक? ये आवाज़ अगर पहुंच रही है तो क्या मैसेज रहेगा डीसी जम्मू को, क्योंकि पंचायत घर पंचायत के लिए है या फिर सब सेंटर चलाने के लिए? ये चाहेंगे तो उसमें कुछ भी कर सकते हैं, उसमें फिशरी डिपार्टमेंट भी चला सकते हैं, पंचायत घर में कुछ भी कर सकते हैं, जुगाड़ से तो कुछ भी कर सकते हैं, पर क्या जुगाड़ से हो रहा है। जुगाड़ ही चल रहा है। जुगाड़ ही चल रहा है। क्या कहना चाहते हैं डीसी जम्मू, वीएमओ अखनूर? तो यही अपील है उनसे कि आप हमें जल्द से जल्द कोई हमारे यहाँ पे प्राइमरी हेल्थ सेंटर या कोई सब सेंटर ही खोल दो, जिसमें जो एम्प्लॉयज़ आए, यहाँ की जो प्रॉपर सुविधा गरीब जनता है, जो उनकी देख रेख करे थोड़ी। डॉक्टर का काम क्या है जी? अगर कोई बीमार है, उसकी देख रेख करना, और क्या है? जी। हमारी ये बस ये अपील है उनसे। आंटी, केह् नांऽ थुआढ़ा? रेखा। एह् बनाया ते ऐ हा, हून चला दा निं ऐ इत्थै। चला, ओह् लोकें चाही पींदी रौंह्दी। चला उत्थुआं आए, चलदा इ'यां। हून तुस आए जे इत्थै औंदे निं, इत्थै ओह् होंदा। ओह् इत्थै औना, माड़ा हत्थ बढोआ, में त्रै बारी आई। इत्थै? हां, इत्थै में त्रै बारी अंदर दिक्खी, ओह् इं'दे घर चाह् पींदी रेही। अच्छा। हत्थ निं बढोआ, जेल्लै चौथी बारी मी आला मारेआ, आखन लगे, "ऐ आंटी, आ पट्टी करा।" में हून जम्मने आह्ले घर, में निं, पर कोई ओह् केह् करनी ऐ, जेह्ड़े आनियै लोकें दे घरें चाही पींदे रौह्न ते जे चाह् पीनी होऐ ते अस इत्थै बी बड़काई सकने आं। हां। तुसें पीनी ऐ, में हुनै बनाई आनी आं, ते केह्ड़ी गल्ल ऐ? नेईं, नेईं, ओह् ते ठीक ऐ। पर हून पंचायत घर चली गेई थुआढ़ी एह्, आहो, सब सेंटर जेह्ड़ा आहो। उत्थै चलदा, लाज होंदा उत्थै? लाज, में कदें गेई निं, केह् लोकें दा होंदा होना। जरूरत ऐ तुसें कि तुं'दे ग्रां बिच? जरूरत निं ऐ असें ग्रां बिच। जी। जेह्ड़ी ओह् ग्रां दा चीज बाह्र कैह्ली जा? ठीक निं, असें इत्थै जरूरत ऐ एह्दी, हून अस उत्थै ख'ल्ल जाह्गे, असें ओह्दी। किन्ने लोक दे घर जेह्ड़े घर साढ़े सुद्धे न इत्थै। किन्ने होने न, किन्ना कुंबा होना इत्थै थुआढ़े? एह् कुंबा ऐ 300-400, 400-500 घर ऐ साढ़ा, निं? अच्छा। आहो, ते इत्थै कक्ख बी निं। गली इत्थै निं, एह् सेंटर इत्थै निं, केह् ऐ इत्थै? हैं? लाज बी हैनी ऐ, रोड बी हैनी ऐ। रोड बी निं ऐ। जे कोई बमार होई जंदा तां तुस अखनूर लेंदे फिर? आहो, अखनूर। जनाब, तो जैसे मैंने कहा, आपने ऐसा सब सेंटर नहीं देखा होगा जो खंडर बन चुका है। नौकरी का झांसा तो दिया गया था उस वक्त, 99 में ये कंप्लीट होता है, शुरुआत होती है। पंडित गोविंद राम जी, स्वर्गीय पंडित गोविंद राम जी ये बनवाते हैं इस जगह पे। आज ये खंडर बन चुका है। उस वक्त नौकरी दी जाती थी, वो नहीं मिली। आज ये सब सेंटर चलता भी नहीं है, खंडर बन चुका है। पंचायत घर में गुड़ा जगीर का सब सेंटर वार्ड नंबर 3 का चलाया जा रहा है, इस क्षेत्र का, पंचायत का। किस प्रकार से लोग यहाँ जीते हैं, किस प्रकार से रहते हैं, ना रोड की सुविधा है, ना ही सब सेंटर कोई प्राथमिक उपचार की जो यहाँ सुविधा है। ना जाने किस प्रकार से डेवलपमेंट हो रही है। मैं फिर कहूँगा कि किन लोगों की डेवलपमेंट हो रही है, किन लोगों के लिए जो है बढ़िया से रोड बन रहे हैं, बढ़िया काम हो रहे हैं, किन लोगों के आखिर, जब आम जनता उसी प्रकार से आज भी चिल्ला रही है, आज भी जनाब, तो फिर काम किन लोगों के हुए? सब सेंटर गांव के बीच में चाहिए था, उठा के कहीं और ले गए और पंचायत घर में चलाया जा रहा है। एक किस्म से जुगाड़ किया गया है। अपनी बिल्डिंग कब होगी सब सेंटर की? बीएमओ अखनूर, चीफ मेडिकल ऑफिसर, जनाब, आपके तक ये संदेश है कि पिछले 20 साल से इनको ये उम्मीद दे रखी है आपने कि नौकरी देंगे, इनके घर वालों को किसी को नौकरी देंगे, पर नौकरी नहीं, नौकरी तो मिली नहीं, साथ साथ सब सेंटर भी यहाँ से इनके हाथों से निकल गया और नहीं, वो कहीं और जाके बना दिया। ये जो झांसा दे के इतनी उम्मीदें इन लोगों की बनाई गई थी, इस शख्स की जिन्होंने ज़मीन दी हुई थी, ये अब क्या कहें, किसको कोसें कि जनाब मुझे मेरी ज़मीन ले ली और मुझे दिया कुछ नहीं। आज तो कुछ मिलेगा नहीं शायद, क्योंकि आज तो प्रावधान ऐसा नहीं है कि आपको नौकरी मिलेगी। अगर आप जगह देते हैं, डोनेशन में जाएगी और आपको कुछ नहीं मिलेगा। उम्मीद करते हैं इनका कोई हल होगा, इनकी बात सुनी जाएगी। इतनी देर इन्होंने ज़मीन दे रखी, अगर आपको ये नहीं इस्तेमाल करनी है तो इसको निकाल लीजिए यहाँ से, ले जाइए। नई बिल्डिंग करनी है, रिपेयर कीजिए। तो ये लोग ये कह रहे हैं कि यहाँ होनी चाहिए, इसी को रिपेयर करके आगे चला सकते हैं। पंचायत में क्यों बैठाया गया है? बीएमओ साहब, क्यों पंचायत में चलाया जा रहा है सब सेंटर? बड़ा प्रश्न चिन्ह। तो उम्मीद करते हैं ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करिएगा, एक तस्वीर ये भी लोगों तक पहुंचाइएगा कि इस प्रकार से हालात हैं गुढ़ा जगीर के सब सेंटर के। ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। इसी के साथ आप जुड़े थे सत्यमेव न्यूज़ के साथ। धन्यवाद।